पीर सुब्कतुल्लाह शाह राजती उर्फ सुरह बादशाह एक अजीम लीडर, एक अजीम शख्सियत, एक अजीम बहादुर इंसान जंहिंजी तारीख़ खे हर तरह सां मसमार कयो वियो आहे। कुछ पुराणा हुर पीर साहब सुरह बादशाह जो एक वाक़ियो बयान कंदा आहिनि त हिकु दफ़ो सुरह बादशाह पंहिंजे हुरनि सां गिणक बंगले में मीटिंग करे रहिया हुआ त उन्हनि खे हिकु खुफ़िया इतला मिलियो त अंग्रेज़ तव्हांजे ख़िलाफ़ तव्हांखे ऐं तव्हांजे हुरनि खे बदनाम करण जे लाइ भेज पगार जा नारा बुलंद कंदे पीर जे ॻोठ जे हिंदू बिरादरीअ ते हमलो करण वारा आहिनि ऐं उन्हनि खे क़तल करण वारा आहिनि त जीअं माण्हू सम्झनि उन्हनि जी तबाहीअ जो कारण तव्हां ऐं तव्हांजा हुर आहिनि। पीर साहब उन महल ई पंहिंजे हुरनि जी हिकु टोलीअ खे हुकुम ॾिनो त वञी हुननि जी हिफ़ाज़त कयो। हुर जीअं ई पीर ॻोठ पहुता त उन्हनि हिंदू बिरादरीअ खे सॼो अहवाल ॾिनो ऐं हू हुते मोर्चो ठाहे वेही रहिया। कुझु ॾींहं गुज़रण खां पोइ जीअं अंग्रेज़ उन्हनि जा पिठू भेज पगार जा नारा हणंदे पीर ॻोठ में दाख़िल थिया त हुरनि उन्हनि जे मथां हिकु ज़बरदस्त हमलो करे ॾिनो जंहिंमें चवंदा आहिनि त 100 खां वधीक अंग्रेज़ ऐं उन्हनि जा पिठू मारिया विया। उहो ई सबबु आहे जो अक्सर हिंदू बिरादरी अॼु पीर साहब पगारे जी दरगाह जी मुरीद आहे।